सीएम भूपेश बघेल के पहल म दंतेवाड़ा के तीन लइका जयपुर ले करही एमबीबीएस। जिला प्रशासन जमा कराइस फीस के 1.36 करोड़ रुपया। सीएम भूपेश बघेल के 11 जनवरी के दंतेवाड़ा के प्रस्तावित कार्यक्रम होइस रद्द। पीएम मोदी वो दिन मुख्यमंत्री मन के संग करही वीडियो कॉन्फ्रेंसिंग। स्वास्थ्य विभाग करिस मेडिकल बुलेटिन जारी। छत्तीसगढ़ म 15 कोरोना मरीज मन के होइस मौत, 960 नवा संक्रमित मन के होइस पुष्टि। प्रदेश भर म बर्ड फ्लू ल लेके जारी करे गए हे अलर्ट, जेकर बीच बालोद के बाद राजपुर क्षेत्र म एक ही स्थान म तीन कौआ मरे ले मच गे हड़कंप। सिलतरा म ग्रीन पेट्रो के ऑयल टैंक म धमाका, 100 फीट तक उठिस आगी के लपट, पूरा परिसर आगी के चपेट म, लाखों के नुकसान। रायपुर म मेयर के भतीजी ले 44,000 के ऑनलाइन ठगी, न फोन आइस, न कोनो ओटीपी मांगिस, फेर खाता ले निकाल लेहे गिस तीन किस्त म पइसा। कवर्धा जिला के पंडरिया म रिश्वतखोरी के मामला आहे आघू। पटवारी ह किसान ले 20,000 के मांगे रहिस रिश्वत। वीडियो सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल। राजधानी समेत छत्तीसगढ़ म लंबा समय तक लोकल या नियमित ट्रेन मन के चलाए जाए के नइ हे संभावना। जोन महाप्रबंधक कहिस, रेलवे बोर्ड ले नियमित ट्रेन बर नइ जारी करे गए हे कोनो निर्देश। कवर्धा के धरमपुरा म जैतखाम ल आगी के हवाले करवइया आरोपी मन तक पहुंचिस पुलिस के हाथ, दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। सरगुजा के मैनपाट क्षेत्र म नौ सदस्यीय हाथी दल मचावत हे उत्पात। भोजन के तलाश म गांव भीतर घुसर के मचाइस उत्पात। ग्रामीण मन म दहशत। कोरबा कोतवाली के वार्ड नंबर 10 म एक व्यक्ति फांसी लगा के करिस आत्महत्या। कुछ दिन ले रहिस तनावग्रस्त। पुलिस जुटे हे जांच म। आत्महत्या के कारण नइ हे स्पष्ट। बलौदा ब्लॉक म सचिव मन नियमितीकरण के मांग ल लेके अड़े हावय हड़ताल म। ग्राम पंचायत के कामकाज होत हे बुरी तरह ले प्रभावित। विरोध म सचिव अउ रोजगार सहायक मन भीख मांग के करिन प्रदर्शन। प्रदेश म 11 जनवरी ले बाढ़ सकत हे ठंड। रात के तापमान 5 ले 6 डिग्री तक गिरे के हे संभावना। पहाड़ी इलाका म लहुटही ठंड, जबकि मैदानी इलाका मन म हल्का ठंड के संभावना। रायपुरा म गुरुवार शुक्रवार आधा रात के युवक ह अपन भांजा संग मिल के अपन दोस्त के चाकू मार के करिस हत्या। पहिली सिर कुचलिस, फेर पेट्रोल ले जला दिस। मात्र 8 घंटे म साइबर सेल पकड़िस आरोपी मन ला। बस्तर दौरा म रवाना होइस सीएम भूपेश बघेल। केंद्र सरकार ले करिस मांग, सब ल फ्री म मिलय वैक्सीन। छत्तीसगढ़ म न्यूनतम समर्थन मूल्य म 1 दिसंबर ले शुरू होए धान खरीदी के बाद 8 जनवरी तक करीब 75% किसान मन बेचिन अपन धान। राज्य म सबले जादा धान बेचे म धमतरी, रायपुर अउ कवर्धा जिला हे शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल गुजरात के पूर्व मुख्यमंत्री अउ पूर्व केंद्रीय मंत्री माधव सिंह सोलंकी के निधन म प्रकट करिस गहरा दुख। शोकाकुल परिवारजन के प्रति संवेदना प्रकट करत हुए ओकर आत्मा के शांति बर ईश्वर ले करिस प्रार्थना। मनेन्द्रगढ़ विधायक विनय जायसवाल के बेतुका बयान आइस आघू। कहिस भाजपा के शासनकाल म अस्पताल के बिस्तर म सुतत रहिस कुकुर मन। वीडियो होवत हे जम के वायरल। दुर्ग जिला म रिश्ता ला शर्मसार करे वाला मामला आहे आघू। बेटी ले दुष्कर्म करइया आरोपी पिता ला पुलिस ह हैदराबाद ले करिस गिरफ्तार। डॉक्टर रमन सिंह छत्तीसगढ़ म राहुल गांधी के वादा ल याद दिला के अउ निशाना साध के कहिस, "अब तो कुछ काम करो।" कांग्रेस पलटवार करत हुए कहिस, "सब करबो हमन डॉक्टर साहब, धैर्य रखा आप मन।" महासमुंद के सरायपाली म साली के प्यार म पागल प्रेमी ह अपन पत्नी के गला घोंट के उतारिस मौत के घाट। हत्या के बाद युवक ह पत्नी के स्वाभाविक मौत बता के कर दिस अंतिम संस्कार। आरोपी युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। बीए, बीएड अउ बीएससी बीएड बर जारी होही तीन लिस्ट, आखिरी काउंसलिंग 16 ले। छत्तीसगढ़ युवा कांग्रेस 12 जनवरी के सब्बो जिला मन म केंद्र सरकार के खिलाफ करही धरना प्रदर्शन। युवा कांग्रेस ह कृषि कानून अउ धान खरीदी मुद्दा म विरोध प्रदर्शन के करे हे ऐलान। प्रदेश भर म रोजगार सहायक मन के हड़ताल लगातार हे जारी। बलौदाबाजार जिला के पलारी म भी लगातार सचिव रोजगार सहायक मन के हड़ताल के कारण ग्राम पंचायत मन म 15 दिन ले नइ होवत हे कोनो काम। बिलासपुर म आयोजित ब्लॉक अध्यक्ष मन के शपथ ग्रहण समारोह म ब्लॉक अध्यक्ष राजेंद्र धीवर होइस शामिल। जिंदाबाद के नाराबाजी करत हुए सीपत ले पहुंचिस कांग्रेस भवन। ब्लॉक संगठन ला कर्मठता के संग मजबूत बनाए के लिहिस शपथ। मौका म प्रदेश अउ जिला के पदाधिकारी मन शाल अउ श्रीफल देके करिस सम्मानित। सीएम बघेल के नेतृत्व म छत्तीसगढ़ म पाछू 2 बछर म हो हे 104 एमओयू। प्रदेश म 42,714 करोड़ रुपया के पूंजी निवेश होइस प्रस्तावित। प्रदेश के युवा मन बर 64,000 ले ज्यादा रोजगार के नवा अवसर होइस सृजित। बिलासपुर रेंज के नवा पदस्थ आईजी रतन लाल डांगी शनिवार के करिस कोरबा के दौरा। सोशल मीडिया म लगातार लोगन मन ला जागरूक करइया नव युवक मन के हे प्रेरणा स्रोत। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला ला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के।